नींबू खरबूजा भइल। खेसारी लाल यादव के फाइनली गाना आ गइल बा। बाप रे बाप, गाना आवे से पहिले ऊ हवा बनरलो कि हम का कही, तनी मोदी जी रहुए कुछ कही। न्यायेन राज्यम लवणेन भोज्यम। देखा आपने लापरवाही का नतीजा। हम बता दी कि खेसारी लाल यादव के नींबू खरबूजा भइल गाना के पूरा एकदम हवा बनल, लेकिन उहे हाल बा। खोदा पहाड़ निकली चूहिया, एकदम बेकार बकवास गाना, एकदम बकवास गाना। ना वो गाना के कोनो लय बा, ना वो गाना के कोनो शुरुआत बा ना अंत बा। खाली इतने बुझाता जे नींबू खरबूजा भइल। बाप रे बाप, ओइमे डालाता पूर्वी का कहला गजल डीजे। का खेसारी भैया, कबो कबो तो तू मर्दवा हम का कही कि ऐसन ऐसन तू कह दिलनु कि माने हम तरह के काले हम तरह के एगो अच्छा वीडियो बनैले रहे जे खेसारी लाल यादव के बारे में है सब हो, लेकिन तू मान नहीं सकत। तू पावर स्टार पवन सिंह से कंपेयर करे के फेर में, पवन सिंह से बराबरी करे के फेर में तू अपने आप के इतना ना डुबा दिल, इतना ना बकवास कह दिल जे इतना बकवास तो कबो ना। ई गाना कौना कौना छोर से लागत जे तारा बाजी, तनी हमरा के बताओ तो। एमे आखिर का देले बड़ तू? ये गानवा में आखिर कोयले का बड़ा जे तारा बुझाता जे ई गानवा तार बाजी? हे प्रभु, हे भगवान, कहाँ बाड़ा तू? अब बात करें इनकर वीडियो, इनकर गाना और इनकर एक्टिंग देख के तो बाप रे बाप, हमरा तो जब से इनकर गाना सुन ले बानी नू तब से तो हमरा एकदम बेचैनी भइल बा। ऐसे बेचैनी भइल बा जे पवन सिंह के फेर में इहो पड़ रहेली हमेशा। आ पड़ले कबो कबो एकदम माने हद क देली। इनकर गाना तू सुन ले बनू तो पूरा एगो 2 घंटा 2.5 घंटा के फिल्म देखला के मजा इनका गाना में मिल जाई। बाप रे बाप, हेंगा छुआ तारी नू तो उड़ जाता रसन एकदम गुंडा, माने उड़ जाता रसन जमीन पर से। आ ई मार के आहेंगा पेटकुनिया सुता के आ ओकरा बाद वही पर बैठ जाता रही। हे प्रभु, हे भगवान, ई का होता? ये सब भोजपुरी इंडस्ट्री तू लो बढ़ाओ तरलो, फ्लॉप इंडस्ट्री करो तरलो, तू लो फ्लॉप सीन देखाओ तरलो। तो उनको से में से हकीकत झलकता के केहू के अगर झलकत होगा तो तनी बताओ जे इनका गाना में हकीकत झलकता है। पवन सिंह के एगो कोनो बीएफएक्स कोनो मतलब शेर उड़ के चाहे कोनो चीज के गड़बड़ हो जाला तो नकली खाली लग रहा है, असली दिखिए नहीं रहा है। असली दिखता, इनका ताकत बा जौन जितना फ्लॉप सीन कैले बड़ी। सिर्फ ई लोग जानता पावर स्टार पवन सिंह के किंग शिकायत हो जा, पवन सिंह के किंग नीचे गिरा दिया जा, पवन सिंह से किंग बराबरी कल जाओ। बराबरी काम से कल जाला, ठीक बा। हे फ्लॉप सीन से ना, फ्लॉप सीन देखावला से ना होला बराबरी। बाकी हम बता दी कि अक्षरा सिंह के भी फाइनली गाना हम सुन लेल बानी, खेसारी लाल यादव के भी फाइनली गाना सुन लेल बानी, लेकिन केहू के गाना पवन सिंह के टक्कर देवे वाला नहीं है। बाकी ई आइल बड़ा तनी हरियाणा इंडस्ट्री से कुली जोकर ओकर वाला काम क के तो इनका फीलिंग आई रहा तब गाना बना दिल। एगो तो सबसे पहल का बात कि इनका गाना में कोनो खर्चा नहीं है। बिना शर्ट पैंट के इनका ऐसा देह भोजपुरी का पूरा विश्व में केहू के नहीं है। पूरा शरीर जामा पैंट लंगटे हो के वीडियो बनाओ तारा मर्दे, तनी कम से कम इज्जत बड़ो हो के ख्याल रखा जाला। कोनो गाना में सब गानों में लंगटे हो जाता रह तू। तार डायरेक्टर जे बा, वीडियो डायरेक्टर हमरा उनका से माने पूछे के चाहता है जे तू का देखले बड़ा इनका में, इनको ढोणी प्रचार करता रखा तू इनका ढोणी प्रचार तू लोग करता रहो। कोनो गाना ना हो के खेसारी लाल यादव के जान में लंगटे ना हो, सब गाना में लंगटे हुई हैं और सब गाना में एकदम ढोणी देखई है। काहे कि इनको ढोणी ट्रेंडिंग में लियावे के बा। बाकी हम बता दी कि पवन सिंह के फ्लेवर के, पवन सिंह के लेवल के ये दोनों गाना में केहू के गाना नहीं है। दोनों गाना फ्लॉप बा। ये गाना ना बाजे वाला बा ना चले वाला बा। खेसारी लाल यादव का नाम पर व्यूज चल जाई, लेकिन ये गाना ना बाजी। एकरा पहले जो नींबू खरबूजा भलिंकर गाना आई रहे वो जबरदस्त रहे। वो गाना के बदौलत ये गाना कुछ नहीं है। ये गाना एकदम हवा बा। ये गाना के सिर्फ हवा बनल रहा। ये गाना में कोनो बॉल बूता नहीं है। बाकी जितना लोग वीडियो देखता वो लोग से पूछता इन जरुआ सब अगर गाना सुन लो कि तो कमेंट करके जरूर बताएं कि रउआ लोग के कैसा लागल। बाकी खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।